हालांकि यहू गीत के कहाई का पड़ी चंदन चंचल गौले बारे। एक दिन देखनी कि मीडिया लोग उनका घरे पहुंचल बारे से हई भाई लो तो खाली गौनई घींचला ना पंकज भैया और 100 रुपया मैकवा लेके घूमत रह सो कनी के कहता दुआर पर जाकर चंदन चंचल के चाचा से पूछा तरह से कि तब चाचा जी आप क्या कौन है, तो कहता कि हम चंदन चंचल के चाचा हैं। तो आप कभी ढोरी चाटे हैं कि नहीं? तो वो चौचो ठीक है बारे कहता कि चाटे तो नहीं है लेकिन अब हम भी सोच रहे हैं कि चाटे हैं। अच्छा कितना गलती बात बा। ठीक बा कोनो नया पचंदन बाउर गीत नानू गौले हम एकरा पहिलहू बाउर गीत लोग गावेलन गौले बन खाली चंदने चंचल पे हमला काहे होता। अब वो जाके ओट पोट लोग सवाल पूछता जौन सवाल ओका चाचा से लोग पूछो वो तो अपनो बाबू से मीडिया लोग पूछ सकतन घर है कि तब बाबूजी एगो ब्यास बोले बा कि देवरा ढोरी चटना बा तू बड़की मई का चटले बा के तो अपना घर हूँ अपना बाबूजी से पूछ सकता कई सर्व अपना बाबूजी से नहीं से पूछ जा तरह से गावे वाला का चाचा से पूछे तोरी बहनी के इंटरव्यू दे जी जी। अब इतना कहब न तो हमके बड़ा डिस्टर्ब आदमी है। हाँ लेकिन ये सब लयदार के क्षेत्र है तो मन करता कि एगो पखाउज के लय सुने। मैया गोइलू लो भा एक किस्मत भैया कि अरे कौन गुनवा और हउल के फुलावा में की मैया गोइलू लो भा कौन गुनवा और हउल के फुलावा में की मैया गोइलू लो भा कौन गुनवा निमिया के गोछिया पवन गुनवा निमिया के गोछिया झूलेलू झूलू लगा कौन गुनवा झूलेलू झूलू लगा कौन गुनवा ई पखाउजे के लय है चाचा जितना ऊपर स्वर से गावल जाला उतने नीचे स्वर से गावल जाला कि अरे कौन गुनवा और हो झूलावा में की मैया गोइलू लो भा कौन गुनवा और हो उनके झूलावा में की मैया गोइलू लो भा कौन गुनवा निमिया ये कौन गुनवा निमिया के गोछिया झूलेलू झूलू लगा पहले के गौन हार चल हाक न हो सवालों अपने करो आ जवाबो अपने दे दे का है कि दुगोला में झगड़ा झंझट मत होके ना ते गरी हम के जानत कुछ नहीं की जाए आ सुमिरन से फेरा बन जाए कि कब झगड़ा हो जावा। लेकिन पहले के लोग चलहा कर है तो सवाल करे तेकर जवाबो दे जवाब मैया गोइलू लो भा ए बबुआ संजय कि अरे शीतल गुनवा और हउल के फुलावा की मैया गोइलू लो भा
अंसनी मिया के गोछिया झूलेलू झूलुआ लगा देव तो दूगो हो गए। अब लास्ट हनुमान जी के नाम लिया आ समय अबू मंडली के दिया काहे कि सुमिरन बेसी नहीं के गावे वो तो हमनी के जिला बा के सुमिरन वो लोग सुन लेते ना तो दूसरा जिला में सुमिरन का झंझट नहीं खे कहीं कहीं तो हम के अपन गाड़िए में गा लेते नहीं जसु डायरेक्ट नचनिया उतार के एकदम प्रोग्राम शुरू हो जाता लेकिन मन पड़ल भरत शर्मा जी लग के गौले रहे कि अरे अंगना दुआर सगरे अरे मोहल्ला डरिया अरे तोरा बीननी को नाही अरे लागे रे सवारिया अरे तोरा बीननी मनमोद भैया ना रहनी है नो भाई अगवे हाला करता लो जे सामने रहेला खाली सुने का फेरा में रहे हां जी अरे ना रहनी हम रौरे चलते को बात ना कहत रहनी कह दे माता जानकी कल के हनुमान अरे हरि जी के खोजे रोजे बाउल में क्या बोले चुटकुला कहे के बा लेकिन माता बहन लोग भी बैठल बा चुटकुला भक्त एकर ख्याल रखे हां जी असली ना दिनेश भैया है ना हम चिन्ह गए